जाणे परेरो पान पड जाय राजन, जाय राजन टालू रे जाय। ओरे परेरो पकेरू भम जाय रे वड। जाय रा कुपा टालू रे जाय। वड तो पर तो भर जाय रे। झाड तर झाड। हाव। एक झाडे पर या। हाव। खूप बरेचसे पान रच, बरेचसे फळ रच। रच। आणि एक पान जर पाकगो, हाव। पाकन जर हेट पडगो, पडगो। उपरेर हारो पान वोन देखन हसच। हसच, हसच। हारो पान, हा। वोन देखन हसच, तू झडगो जर बदले रे भाई। हाव। जरा वो झडगो जको पान, हा। वो हारे पान कच। हाव। म तो पडगो छू। पडगो छू। पण एकदम तू सुद्धा। तूही पडेच वाळो। तू सुद्धा मारकन आयवाळो छी रे। हा, तू सुद्धा आयवाळो छी। फक्त तू, हा। अतरा मत कर। कर। वचका मत करेस। मत करेस। वचका जर केलं तर हमारे, हा। संदीप को। को। असे महाराज। हा। जरा महाराज केवढं वसराम महाराज? हा। आपण कोण केरी नाम कोण ले रे? हा। पण काही काही जागे अशी घटना वेरी, महाराज लोकनी के पुरे। पुरेनी, पुरेनी। एक वात तुकाय। हा। एक बाई रे तांडेर माई। हा। विनोदेर बाजू केन कोणी? हा। आत्री लढाई मारेवाळ बाई। बाई रे। आत्री लढाई मारेवाळ बाई। हा। दारी एक घर लढाई लागो। हा। दारी एक घर लढाई लाग। लाग। परभाती उठी। उठी। एक घरे म्हणून जान आत्री बली नस हाते लेल। लेल। मुंडो घसती घसती जावं, लढाई मिट जाव। मिट जाव। पण आंघोळी पाणी करले। करले। नस घसती घसती जाव। जाव। वो बाई लोक विचार केले। हा। तांडेर कारभारी विचार केलो। हा। की दारी नित्यनेम लढाई मारच कला। हा। येन आपण घरच वेतन दे नाका। दे नाका कला। दारी एक घर, हा। वेतन दे नाका। दे नाका। एक घर वेतन दे नाका, जरा सारी तांडेवाळ घर वेतन दे नाके। दे नाके। ओर काम ना जोगवा मांगे हो। हावनी। जोगवा यानी, हा। लढाई मांगेन जावो, पण पेलो काहीतरी मांगन, मांगेर बाद लढाई कर। लढाई कर। मांगेर बाद, हा। लढाई कर। कर। पण एकदम एक गरीबेर घर वर नंबर लागो। लागो। गरीबेर घर नंबर, हा। लागो। सासू विचार केली। केली। नव नव बोडी वळान लामेली। लामेली। मार बोडी फटडकेशी। हाव। लढाई मारे उभर जाय। हाव। लोक वात नाम रकाडे। हा। फलाण्या नव नव बोडी लायक कारभारी, भारी लढाई मार। मार। वो बाई सोबत लढाई वेलदी। हाव। अतरी खराब बोडी। हा। पुखाई नादी आम्ही विचार किदे। किदे, किदे। विचार किदे। हा। पण ई वो घरे सासू काही विचार केली, ई जर प्रभाती ऐकला होतो हे सारू। हाव। पाव किलो काजू, हा। पाव किलो बदाम, बदाम। 1 किलो सेब, सेब। 1 किलो अंगूर, हा। से हे लान रखाड दिली। हाव। हे देना केरो, हाव। आणि हे लढाईत मुंडो काळो करून वाट लगा देरो। लगा देरो। आणि वो रामपुरे माई, हाव। 5000 पैठणी साडी पेरले, येर घर लढाई नाही। आई। येर घर, हाव। लढाई नाही। आई। आणि येर जोगवा मांगेरो काम र। हाव। साडीरो पदर काढली दी। काढली दी। पदर काढली दी, आणि मुणांग लेल दी। लेल दी। आणि जोगवा दो कला। हाव। जना छोरी विचार केली। हा। मार सासू येर सारू काले लाईच कला हो। हा, फळ लाईच कला। आता बोलो काजू लेगी। हा। आणि येर खोळेम ठलाई। ठलाई। पण ई बोलो कोनी। हाव। ई, हा। बोलो कोनी। कोनी। तू सेब काजू ठला ते बरोबर। हा। कला। हा। ये ई लुनी। लुनी। छोरी वाटो ई काजू खाई नी काही को। हा। काजू होटो जलेगी। जलेगी। आता बदाम लाता ठलाई वर माई। हा। ले ले। हावनी, वही हूँ कर दिनी। वही लुनी कला। हा। सेब लान दिनी। हा, वही के दिनी हानो। अंगूर लान दिनी। हा। वही लुनी कला। हा, रिसे मावगी। पण मासी, हा। तो जावच काय? काय? तो ना, हा। जावच काय? मन चुली माईर भोबरो चावच कला। मन चुली येरो भोबरो लागा। हा। भोबरो करे ना। हा। जमेडी सागुनारी लकडी सळगा मेले। लाले। लाले खोकर भोबरा। भोबरा। हम चुलो गज भरो येरो। हा। छोरी एक रिकापी लीधी। हा, चिमटा पकडी। येती लढाई पूर्ण कला। हा। रिकापी लीधी। हा, लाले, रिकापी, लाले। भोबरो घाल लीधी। हा। आणि एक चिमटानी पकडन लेगी साडी पदरेमा। नाक दिनी। हा। भोबरो ऊ साडी, हा, फटरकेशी फाटगी। हा। लगेच के लागी, मार साडी का फाडी केलागो। का फाडी, का बाळी केलागो। ई तो भोबरो मांगेवाळ, आजी का बाळ। जे लढाई ले रे। हावडी। काही न लेता भोबरो लेन पण पग खुद लढाई लेवा महाराज गणेश। हा बा। तो वो कार्यक्रम आज रो कोनी हुयो। कोनी, कोनी। चालू कार्यक्रम ऊपर। वा। गणेश राठोड कारभारी सावळी तांडा आणि पांडुरंग महाराज सावळी तांडा। ये दोई चले मित्रे सामती। जोडीच काय तमा? हा। आते पुरताच बनी हो। हा। नायक कारभारी से। हा। 2121 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। धन्यवाद। उलारे काय एक मदन महाराज जिंतूर। काय 50 दिदी काय? सोयर टेमे। मग 50 कोनी मागो? तरी देरेज बिचारे जोडी ती दाखल। आणि येतच कोनी? हा। बसराव महाराज चिकन कोनी? हा। काही YouTube देखो बा। देखो, देखो। संदीप महाराज बी। हावडी। मग पिसा हनु कार्यक्रम के थाणी। हा। आणि पिसा दो केवळ महाराज ची। हा। पिसा दिने काय? हा, न दिने काय? हा, घरी एक गाडी हानूच फिरी चालरीच रोजदारे। हा? रोजदारी, रोज दे, रोज येऊन जाय ना नाही। अब धंदो जू। हा। एक गाडीचं तो भाऊ, भाई चलाव, चालतो रे वाळो। खिसा खिसा लेनी महाराज। ले जान खेतेन वावरेम छोड देरो, वते ती भरलेन टाटेम लान मेल देरो। हा? पण डिझेल काय मार बापे घरती आवळच। काही को? व्यवहारात काहीतरी लागत। लागत। पण जना लोक भलावत। हा। काहीतरी, हा, सांभळे वस्तू। हा, बरं। तो माने भलारेच। हा। लोक आजी। हा। एक 6-7 हजार रुपया फीस दे मेलेच। हा, बनी। फीस देतानी। हा। उपरे ती कदम लोक आपले ना, हा, 5, 10, 51 रुपया भेट दे रे। दे रे। आणि प्रभाती श्रीफळ देतुळा। हा, बरं। नारळ हातेर माई देन। हा, कपाळेर गंध लगान। लगान। तो पिसा देन। हा। लोक पगू पडन वाट लगाव। हात जोडन वाट लगाव। पगू पडन वाट लगाव। वाट लगाव। पण ये झाडिया कत सरे रे रे। पिसा वंदुरो। हा। खाणो वंदुरो। वंदुरो। पगू पडन वाट लगाव वंदुरो। लगाव। आणि ये पिसा हम ले जान कधीतरी। हा, ये वारेम लगाणो। दारू पियेन हमार पिसा। हा। रिसावच बरेसे महाराजन मार ऊपर। बोटी खायेन पिसा। ये पिसा दारू पियेन। हा, देख, देख। ये पिसा जुहा रमेन। हा। ये पिसा पत्ता रमेन। रमेन। हम कधीतरी हित करायचं। हावनी। आणि ये वाते मारी बरेसे लोकून रिसाव। रिसाव। कारण केलो तू महाराज। हा। झाडे परे हो पाने एक कहावत सांभळेली होतं। हावनी। म जना नानक्या सुरू। नानक्या सुरू। हा। जना ऑस्ट्रेलियामा याडी बाप मेले हो। परिस्थिती गरीब। हा, गरीब। परिस्थिती गरीब। गरीब। आंग जे लोक एज्युकेशन किदे वे, आंग जे लोक शिके जोडून आज बी मालम। मालम छ, मालम। जना काळेर माई, हा, पिसा कोनी वेते। कोनी वेते। याडी बाप मजुरी करन आपणेन शिकाई सेती मोटवा। हा। जना, हा, आपणेन लायब्ररी चड्डी वेती। चड्डी वेती। केनी मालम वी, केनी न मालम वी। हा, बगर वेतेरी। उ केरी केनी आव जाव। हा। झाडेर पातळेर आव जाव, पातळेर झाडेर आव जाव। आणि वर पाणी घालून हानू नचो ना के तो जना सुका जाव। सुका जाव, लायलोने। लायलोने। चड्डी। ड्रायर वेती चड्डी। हा। आणि उ चड्डी, हा, एकच दराव। हा। एक दराव। हा। आणि अंडर पॅन्ट रेवायची ऊपर की हाफ जाग्या वेते। हा। वर माई पेरलेरो। पेरलेरो। आणि वोती, हा, भीम अंडरवेअर पेरेती। पेरेती। गज करन तयार वेला। हा, खाजे आपण गोरमाटी। आपण भाषा माई खाजे कच। हा। उ गज करन जर तयार वेगी। वेगी। जेन गज करन तयार वेला, ऊपर वाते कर। कर। हे तर हात खिशाम घाल। हा। आणि हात खजाव कर। जाग खजाव कर। आणि जत्री वेळा खजावली। हा, वत्री वेळा। खजाव वत्री वेळा, अत्री मीठ लाग। मीठ डाग लाग। अत्री मीठ लाग। हा। मीठ डाग लाग। हा। आणि जर हात काळा केली। हा, फक, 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 बोलो। जसो वेगोच भजने आऊ राव। आणि आजेर भजन, हा, मुकाबला चालिये वत्री वेळा मिठो लागे मला। भाटा फेकन हेड तपाळो। फुटे सवाई भजन सांभळरे कोनी यार। वो त्रिवेळा आचो लागे। हा। आणि हम आतेती जर चले गे नी, हा। सवार प्रभाती सहज कच। काही शाळे सहज कच। हा, काही बोलेरे कच। हा। काही बोलेरे कच। काही बोल, काही बोले ना, हा। वो सत्यानाश होतो। एकमा बलाली ते डबल मत बलावा वसे होऊन। ई शब्द आपल्या पण नाही चाय। इकत कडरो भजनेवाळे। येन कच महाराज। हा? येन कच। हितचे करावे देवाचे चिंतन। चिंतन। जनी करणीचे करू नये। करू नये। जनी करणीचे करू नये। हा। भगवानेर चिंतन करे जरू भजन। वा, वा, वा। तम कीर्तन करे, कीर्तन सांभळे वियो। हा, बनी। तम गामेर माई छो। हा। तम गामेर माई छो, सप्ताह के वियो, कीर्तन सांभळे वियो। वा, वा, वा। कीर्तनकार एक अभंग लच। हा। जरा सुर प्रथम हमारे संदीप केरो तू। हा, बा। एक अभंग लच। हा, एक ओवी। एकच ओवी लच। हा, वर सार रातभर भजन करत। आल्यानो संसारा जा रे पंढरपुरा, दिनांचा सोयरा पांडुरंग। हा। चार कडवारे ऊपर, वा, 2.5 घंटा चिंतन करच। करच, करच। आणि आधे आधे घंटारे माई एक एक कडवा छोडाव। हा, बनी। आधे एक आधे घंटारे माई एक एक कडवा छोडाव। हा। आपण रातभरे कतरा अभंग करता को, हा, हा। कतरा अभंग छोडावा तो एरो आपण निरोप लागेल। निरोप लागेल, कतरा की पोती अभंग वाचला चकवा। एक झाडे ती पक्षी छ। हा। तोता मैना दी छ। हा। तो तोता मैना माई एक पारधी आयलो। हा, बा। पारधी आता एकेर मारन ले जायलो। हा। एक सावरा बावरा, हा, वेजावच। वेजावच। जुई आज देवीदास बापू चला गे। चले गो, चले गो। बाई मनक्या? हा। सनी। छ, छ। बाई मनक्या? हा। छ। छ। अजो बाई मनक्या? हा। दी बेटा। हा। एक बेटी। बेटी। कतराई मोटो सुख दे दो बा। हा, बा, वो सुख कोनी मळो। कतराई मोटो सुख दे दो। हा। पण एक सोबतेरो सुख कोनी मळो। मळेवाळो छे। छे, छे। 70 वर्षेरो डोकरा, आपण इंडियार वात कूछू, भारत देशेर माई। हा। भारत देशेर माई 70 वर्षेरो डोकरा, हा। 60 वर्षेर डोकरी, डोकरी। एके बस स्टँडे बेठे। बेठे वेरे। बस स्टँडे बेठे वेरे। हा बा। 10-20 रुपयारी फळी लेवेले। फळी लेवेले। भुजी भुजे। हा बा। मूंगफली। हा। मूंगफली लेवेले। लेवेले। डोकरी एक एक बीजा फोडरी। हा। वो डोकरान खरारी। खरारी। बाहर कंट्री लोक आये। मुंडेम दात थे तोई डोकरा चुचन चुचन खारो फळी बीजा। दुसरी कंट्री लोक आये। हा। दुसरी कंट्री लोक तर मानेन मालम छ। छ। आते लोक जांग्यारच। हा नी। वघाडे लोक। हा। ऑस्ट्रेलिया देखो, अमेरिका देखो, हा। वेस्ट इंडीज देखो, हा। वो आधे कपडा वाळे लोक आये। आये। आणि वो मायरे माटी डोकरी डोकरा देखन खद खद आखीर माई आसू आये। आये। आणि वो डोकरी डोकरा एक सेल्फी ले सर, हा। एक फोटो ले सर, वो हमारी इंडिया डोकरी डोकरा फोटो लीधो। लीधो। जना कारभारी श्री को मनक्या को, हो। फोटो काढते काढते हात पकड लीधो। हा बनी। ए महाराज। हा। हमार देशेर डोकरी डोकरा फोटो का काढरो? का काढरो छी? श्रीमंत मनक्या अधिकारो छी। वा, वा, वा। येदुर फोटो का काढरो छी? जना वो व्यक्ती आखीर माई आसू ले, हा। धार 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 रोतानी केरोच। हा। महाराज, हा। काई केणो तमार देशेर संस्कृती? काई केणो कलागो। 70 वर्षे डोकरा छ, हा, 60 वर्षे डोकरी छ, तरी काई तरी डोकरार ऊपर प्रेम करन एक एक बीजा फोडन खरारी छ रे। खरारी छ। हमार साम बाल बच्चा वेगे तो याडी एकडी, बाप एकडी, आवडी धुवाईशेर पाळी आरी छ। हा बा। ये आपणे भारतीय संस्कृती, सोने की चिड़िया भारत देश कच। हा। ये भारतीय संस्कृती आपण देखरे छा काई? देखरे छा। ये भारतीय माई तमामेन काई लागत? काई लागत। ये भारतीय माई, हा, तमामेन काई लागत? काई लागत। करतानी केच। काई। झाडे प्रेम पान झड जाय रे, पड जाय रे, झाड ठालो रे जाय। रे जाय। एकदम झाड ठालो रेवाळो छ। हा। आणि वो झाडे जगाडे सारू काई चावच महाराज? काई। वो झाडे ऊपर, हा, झाड ठालो न रे सारू काई चावच? काई। पशुपती बेटे। कारण चालू कार्यक्रमावर सोनाबाई भिक्का राठोड, मांजर जवळा, बेलोराकडे मांजर जवळा आणि ही मांजर जवळा, ही मांजर जवळा म्हण विदर्भ पेलो फिराय तो मांजर जवळा। मांजर जवळा। ऑटो लेना है तो ऑटो रिक्शा। हा, तीन टांगेरो रिक्षा। मांगीलाल महाराज। पिळो जरा। मांगीलाल महाराज। वा। वो मांजर जवळा ना, हा, ऑटो रिक्शा लेता आए तो ऑटो मारकन। हा बनी। वो ऑटो लेन मांजर जवळा आए तो 11 रुपया। गयाबाई देवीदास राठोड, सावळी, इंद्रेसंत 11 रुपया। रंगलाल देवीदास राठोड एरे सामती 11 रुपया, आकाश रंगलाल राठोड एदोय सामती 11 रुपया, दिव्या आकाश राठोड एदोय सामती 11 रुपया, राहुल रंगलाल राठोड एदोय सामती 11-11 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। कारण महाराज विषय तम खूप सांभळ मेले छो। हा। विषय खूप सांभळ मेले छो, तमेन विषय काही आता काही पटान देर गरज छेई। छेई। प्रत्येक वातेरो तमेन अभ्यास। हा। पण ओरे माईती एक वात तमेन केजाऊ छू, मालम वे तो सांभळ, ना मालम वे तो सांभळ। वो तो कुछ धान खायेवाळा एवढी कुकाई निवरेचा को हम। का? रे एवढी राठोड काही नानक्या धान खायेर कटाळो करच काही ये। आपणे, हा, चावळ। चावळ। हा, चावळ, चावळ। हा। एक गत कसे दाव। बस। चावळेन तमार सामेर मनक्या हमार सामेर ये महाराज आवच। हा। ये आंगांगत के हमेन बाटी घालो बापू, चावळ मत घालो। हा, ज्यारी बाटी चाव सामने। आणि हमेन तम कतरी बाटी घालो। हा। ठीक है। पेट काही भराई। हा, चावळ खाय। आता तरी चावळ चाव। चाव। दनमान चावळ प्रेरो को तो नुतरे जाई चावळ। हा। पण बाटीती, हा, पेट भराई। तीन थाळी लागायची ना। तरी महाराज। हा। तरी एक वात तमेन केलू। हा। म तेलंगणारो। हा। तम महाराष्ट्र मा। हा। आपण बोली भाषा एक छ। एक छ। म बोलरो तो तमेन कळच, तमार बोलणो मन कळच। कळच। पर राष्ट्र हा। मतलब। तमार भाषा मा। मत हमार भाषा मा। माई काई मान। प्रत्येक राष्ट्र मा आपण गोरमाटी छा। हा। आपण बोली भाषा एक छ। एक छ। वागणो भूषण एक छ। हा। पण आपणे कास्टेरो बदल छ। हा। म ST म छू। छू। म ST म छू। छू। हा, 16%। कर्नाटकेर मा SC मा छ। हा। म्हणून 18% छ। हा। तम विजयंती म छो। हा। तमेन 3% छ। हा। कधी ओपनेम छ महाराज। हा। आपण बोली भाषा एक, वागणो एक, एक। चालणो एक। एक। आपण कास्टेर बदल किदे कोण? ब्रिटिशवाळ। हा। आणि हे ब्रिटिशवाळ जे टेमेन किदे महाराज। किदे, किदे। वो ना, हा। आपणो कास्टेर बदल किदे। आज बहुजन समाज 85% भारत देशेर ऊपर छ। हा। 85% बहुजन समाज छ, हा। आणि 3% ब्राह्मण समाज छ। समाज छ। 3% लोक भारत देशेर राज्य करता छ। हा। आणि आपण 85% बहुजन समाज धोरिया पाडी हिंडरे छ। पाडी हिंडरे, कतरा दन वटावा। ये भजन आछे लागेल। हा। ये वाते आज खूप बरेचसे लोक कडी वाटे छ। हा। आणि कडी वाटतीने चाय करता नाही। वा, वा। कारण एक मार भजन तर महाराज। तेलुगु माई। अहो, तमेन काही कळे हो। एक भजन, म्हणजे म कोनी केलो, आम्हाला गुरुबोधा केर एक भजन करत, जसं अब एवढी अभंग बोलत, मराठी अभंग। जसं गुरुबोधा एक भजन, भजने माहिती करतो। विनवे मानुसा गुरुबोधा। वा। बुद्धी ज्ञान कुणा तर्वाता यमानी तो बाधा। विनवे मानुसा गुरुबोधा। हा। कलाय मुडू दोलुका पोगा। हा। वारी पिल्ललु मरी जुडंगा। वा, वा, वा। विनवे मानुसा गुरुबोधा। विनवे मानुसा गुरुबोधा। चारुन घर सवारन भजन सांभळ रे दोई महाराजेर। कोण केलो वाईट छे? मनक्या सांभळ, भगवानेरो नाम सांभळ। नी तो तोन यम पकडन ले जाय। ले जाय। तार बेटी बेटा देखिए। देखिए। पण कोई छोडायवाळा छे। छे रे, छे। बेटी बेटा देखिए, हा? कोई छोडायवाळा छे। छे। फक्त भगवानेरो नाम सांभळ रे मनक्या। हा। गुरुरो नाम सांभळ, हा। गुरुरो चिंतन कर। ई डोकरा। ई भजन ये तो ठीक छे, नी यूट्यूब पे पण सांभळच आपणे वाळे तार मुंडो फोडच। सांभळे। हा। कोई पडे नी। हा। लोक काय वेडे थोडे लोक। हा। हो बडा। कहा केरो छू? का? कधीतरी हितचिंतक करा। करा। गतल हितचिंतक करेवाळ छेचा। छेचा। तर आपण गत कशी वरीच? हा। तारे माईरो जगाडा लुटी बाजारा। तारे माईरो जगाडा लुटी बाजारा। जेन बंजारा भास्कर कच। वा, वा। जेन, हा, बंजारा भास्कर कच। हा, बर। ये भारत देशेर ऊपर वा, वा, वा। चार वेद छ। हा। कारण हमारे संदीप महाराजेरे मंडळे वडीती। हा। काही कर तेलुगु भजन। हा, बडी। बोरखेडी भजनी मंडळी चालती, 51 रुपया भेटते, भेटल्याबद्दल धन्यवाद। वा। कारण मारो प्रेमेरो साळो दिनेश महाराज पवार साहेब, वोरे सामती 21 रुपया, वो सुद्धा भेट दिले, भेटल्याबद्दल धन्यवाद। अब जमगी बात। देखिए, एक तो थोडा मन चार बातें पट्टे के ना, बाद में भजन बोलू तुम्हार मने श्री को। कहा केरो? हा। आपणे मायरो लोई। तीनूर भेनोई छी अब। छू, जमगी, जमगी सावची बात। भेनोई तू जाणान कोनी। अब जमगी बात। तू जना चुक्यो। तोन घडच अब। लारे काळेर माई। हा। इतिहासेम देखो, चार वेद छ। वा, वा। ऋग्वेदेम गोरमाटी छ, कोई वाचे तो न वाचे तो मालम छे। हा, हा। ऋग्वेदेम गोरमाटी छ। हा। आणि जना ब्रिटिशेवाळ लढाई मारे ते। हा, हा। जना ब्रिटिशेवाळ सोबत लढाई मारे। मारे। वो टेमेन लढाई जर उभरो वे तो शरीर फक्त गोरमाटी। गोरमाटी, गोरमाटी। कोई कोई उभरो, हा। 7 फुटेरो लालो भडक गोरमाटीरो छोरा जेर नाम लकीशा बंजारा करतो। वा, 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 वा। आणि वो लकीशा बंजारा जना लढाई उभरो, हा। युद्धेमाई उभरो, उभरो। आणि हेच ब्रिटिशेवाळ, हा, दिल्लीरे चांदनी चौकेरे माई, आझाद मैदानेरे माई टेक बहादुर सिंगेन मारून फटका मेले ते। फटका मेले। और वटायवाळ कोई माई का लाल कोण र? कोई नाही। गोरमाटी पाडू। आणि डांगोरी दे मेले। पण हम काई कररे छा? हावनी। हमें सवय पडगी छ। पडगी छ। लोकुरो धोरिया। अरे हमार बाप दादा, हा, हमार डोकरी डोकरा, वा, वा, वा। डोकरा जर अनु कडाकन बोलो नी, बोलो नी। कडाकन बोलो तो डोकरी, डोकरा, हा, मुचेप जर ताव दिनो तो डोकरी परपना मांग। हा, बोला। डोकरा जर मुचेप ताव दिनो नी, घर, घर फर डोकरी। डोकरी परपना मांग। मांगली का तो हटो फरिया मंग्या कर। लारे काळ्या। हा। आज, हा। आज जर दिटे नी। हा। अबे काय बोडीच काय रे? हा, बनी। Body. Body. Body मत, वात मत काढ महाराज, तो जीव गदगद करे लग जा रोज मारो। जना हमारे संदीप महाराज केरे ते। हा। बोडी। बोडी कच कच। सासू ससरेरो मर्यादो पटेन छे। हा। सासू ससरेरो, हा, मर्यादो पटेन छे। पटेन छे। अन पुन्हा जर तिथे, हा, वो कना हरे मरचार खोडी कचकच वाटना की। ई पतो लागरो कोनी। ये बोडीरो पतो लागेनी। 6 महिना घरे खाय देनी रे बेटान। या के दिनो नी बोडी। एक वात सांभळो, या कळकळेती कूचू। हा। भाई उनपी म बी तमार बरोबर या छू, म काई 60 वर्षेरो डोकरा छेनी, 38 वर्षेरो वय छ। हा बनी। जेरे माहिती। गाम गाम हिंडे लागो, देखे लागो, बके लागो महाराज। रे। हा बनी। म ई तमार बरोबर या छू। हा बे। पण एक वात कूचू। काई? याडी जन्म दिनी आपणे। हा। 25 वर्ष वो याडी हातेर माई दिया। हा बे। कतरा दन? हा। 25 वर्ष वो याडी हातेर माई दिये। दिये। जना वो याडी सुक खोडी घाली तो आपणे मीठ लागी। हा, बाया करान घरे। सुक खोडी जरी घाली, हा, वो दन मीठ लागी। लागी। जे दन उच्च याडी चेपलेवाळ लियाय नी आपण। लियाय नी। 25 सेकंदेमा वर। पण याडी हातेर मीठ दाळ दाळ आपणे आज कोनी लागे। हा, सात बाराच फेरफार वेगो। उ दाळ जर थोडी खराब वेगी नी याडी हातेर, हा, वो याडी पूछा था, या, या। ई कोण किदो? कोण आहे? मग किदी रे बेटा। हा। या असो, हा। एम नूण बरोबर छे। बनाय कनी तू काई वसो कररो छी? बनाय कोण? हा, बनाई करन कनी नगा। दाळ। मग काय केलं तू? तू आपण आंध्रा वाते खपकारो छी। म जनाच कोचून आंध्रा वो समजून लेलं। हा। मग काय भांडरो तो कोनी केली? हा। फक्त शब्देर बदलच। हा। शब्देर? हा। तरी ठीक बोलरो छू मग। हमार सामने बोलरो छू दादा। हा। हमार सामने। एक तो बोलत नका। हा। हमार भाषा कसं छ? बरबादी बोला। मोकळ सोकळ भाषा दुसरा मारा झाला। हा। हमार भाषा मोकळ मोकळ। हा। तम काय कोचो? हा। नाक किंवा वाड कोचो। हा। नाक किंवा वाड कोचो। हा। हमार बर, यूट्यूब चालूच। हा, हा। हा। हमार तम घाल कच। हा। हा, हमार भाषा। हा, ना, एवढी वाढू कच, नाकू कच। ओ, सब्जीन तम खोडी कोचो। हा। सब्जीन खोडी, वेगळे खोडी कच नी रे। हा नी। हमार तम खोडी के तो केनी कळे, मुगळी गावची काय के तो। काई बाबाजी कच काई आपणे साथ। हमार तम समजी के तो समजस। हा। ये तो सुधो नंगाळा के लिए, ज्यादा नंगाळा प्रॅक्टिस दियो। हा। हमार तम वायाम बकरा काटे लो। हा। तेरवी बकरा काटे। हा नी। हा। नबी खाओ। हा। तेरवी पुऱ्या 10-10 बकरा। बकरा। छेळी, छेळी। छेळी, छेळी, सळई एकडी, डळी एकडी, बस। नगाळ एकडी। कुण केली नको कोरोना? कळजे डळी एकडी। मारत तांडे बात कूचू। हा। कट करेस का? हा, कट कसे? हमार नायक करवाय धोया। गरमत कर तू। चाले रे भजन हालू। ओ एवढी कुणी केली नको? हा। कोरोना मा जगदंबा देवी निकला गो। हा।